जीवन खां तुहाडा कम ही आ जद्दी प्यो दादे दादर खाण आ तुहाडे चाके च बैठा ते काम लियो मैथों जिया पुराना है नवा तो नो हो तुहाडे टबर मेरे दादे बहाए आई जया तो आंदे रे आए दसो काम धंधा आ तू 100 रुपया ही देख ला इस एजुकेशन निकल दी है ਹੁਣ ਹਵੇਲੀ ਚ ਤਾਂ ਬਾਹਰ ਕੱਢੋ ਜਾਂ ਅੰਦਰ ਤਛਣਾ ਬਾਹਰ ਨਿਕਲਿਆ ਪਿਆ ਦਰੀਕ ਤੇ ਲੈ ਜਾ ਦੁਕਾਨ ਤੇ ਲੈ ਗਿਆ ਇਹਦੇ ਚ ਵੇਖ ਕੇ ਸ਼ਕੇਸ਼ਾ ਨਿਕਲਦੀ ਹੈ ਅੱਠ ਮੰਜੀਆਂ ਨਿਕਲਦੀਆਂ ਦੋ ਬਾਈ ਨਿਕਲਦੀਆਂ ਹਾਏ ਤੇ ਸਾਹ ਜੀ ਆ ਮੋਛ ਘਰੇ ਤਾਂ ਨਹੀਂ ਰੱਖ ਲਿਆ खान साहब मैं थोड़ा जद्दी कमी हाँ ईमानदार हाँ थोड़ी देर हो वैसी उस मुछ नू बना ठहा के मोहला थोड़े घर लाया सा या हर शायद एमनी है मोहले नू तो देर है पहलू मैनू कई सवण दी तो बना दे मेरा सरदार उतावल ना कर मैं लग गई तेरी नू बैठा ओ तो मैनू ही पता लग गया जेड़ा तेरे खान दे घर डीबा बलदा दियां दे हुए अंदाजा लाओ डीवा बाल के तो काम करना पौंदा होया अगली रात ही डीवा मिसमाया हेठ चीर डिंगा कर बैठा हमें ना ना तसल्ली नाल काम कर जया असा तेनु बरात पूरी देने आ कहानी में काई नहीं लेनी जेड़ी कहानी होवे तू थाई मेरे कोल च देवे हां उन जेड़ी तेरी दुकान ते लत चाई खाली है मेरे नाल साल कट दी है मेरा सरदार लात चाई खड़ी है ते थाई रख दो सट्टा मारन दे तो मोल ही जा ता तो तोनु दिरखान सदेन दे जई नहीं देंदे हो पहले घर सट्टा मारन दे हो बाबा ये सट्टा नाल तैयार होंदी है जी हां जी हां ते नाले मैं पुराना दिरखान आ तैनु चेता कोई नहीं जेड़ी ते तू जम मैं ओई मेरी ठुक्की होई है ਜਨੇ ਜਿਹੜੀ ਤੇ ਤੂੰ ਜਮਿਆ ਉਹੀ ਮੇਰੀ ਠੁੱਕੀ ਹੋਈ ਹੈ ਜਾ ਹਾਜੀ ਸਾਹਿਬ ਜੀ ਉਹ ਨੀਅਤ ਨਾਲ ਦਿੱਤੀ ਆਈ ਤਾਂ ਬਾਬੇ ਨਾਲ ਗਈ ਤਾਂ ਗੁਸਤਾਨ ਤਾਂ ਹੀ ਆਈ ਤੇ ਮੋੜ ਦਿਰ ਖਾਣ ਦਾ ਇਹਸਾਨ ਸਮਝੋ ਨਾ ਪਹਿਲਾ ਮਈਤ ਮੰਜੀ ਤੇ ਲੈ ਗਏ ਨੇ ਹਾਂ ਨਾ ਤਾਂ ਤੁਹਾਡਾ ਦਾਦਾ ਫੌਤ ਹੋਇਆ ਤੁਸੀਂ ਗੱਟੂ ਹੀ ਗਾਤੇ ਗੁਸਤਾਨ ਲੈ ਗਿਆ ਲੋਕ ਆ ਜਨ ਕੈਸ਼ਾ ਕੇ ਬਿੱਲਾ ਛੋੜਨ ਜਾਂਦੇ ਪਏ ਉਹ ਸਾਡੇ ਦਾਦੇ ਤੇ ਪਰਚਾ ਹੀ ਮੰਜੀ ਤੇ ਲਾ ਜਾ ਵੀ ਆਦਿਰ ਖਾਣੇ ਤੇ ਬੂਹੇ ਤੇ ਫਦੀਂਦਾ ਹੀ ਆ ਸਾ ਕੋਈ ਐਡ ਨਮਕ ਹਰਾਮ ਹੈ ਜਾਂਦਾ ਖਾ ਵੀ ਉਹਨੂੰ ਨਪੇ ਸੂ ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਹਾਂ ਤੂੰ ਸਾਨੂੰ ਕੰਮ ਕਰ ਕੰਮ ਕਰੇ ਪੱਕੀ ਬਣਾ ਦੇ ਜਿਹੜੀ ਹੱਲੇ ਨਹੀਂ ਪਿਛਲੇ ਸਾਲ ਹੀ ਦਿੱਤੀ ਆ ਯਾਰ ਆ ਝੁਖੜ ਗਈ ਆ ਉਹ ਸੁਖੜਨਾ ਤਾਂ ਆ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਆਖਾ ਲੱਕੜ ਸਿੰਨੀ ਹੈ ਮੈਂ ਸੱਟਾ ਮੇਰੇ ਨਾਮ ਹੀ ਹੇਠੋਂ ਪਾਣੀ ਛੁੜੇਂਦੀ ਆਏ ਤਾਂ ਤਾਂ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਪਿਟੇਂਦਾ ਰਹੀ ਆਮੋ ਭਾਈ ਬਰਾਤ ਵਧਾ ਲਾ ਮੈਨੂੰ ਦੇਵਣੀ ਖੁਸ਼ ਕੇ ਆ ਅੰਦਾਜ਼ਾ ਲਾਓ ਜਣ ਸਰਦਾਰਾਂ ਦੇ ਨੇਸੇ ਹੋਵੇਂ ਕੰਮੀ ਕੋ ਵਾਦਾ ਮੰਗਦੇ ਨੇ ਮੇਰਾ ਸਰਦਾਰ ਨਹੀਂ ਤੂੰ ਸਾ ਕੀ ਵਾਦਾ ਮੰਗਣਾ ਇਹ ਤੇਰੇ ਪਿਓ ਦਾ ਮੂੰਹ ਹੈ ਜਿਹੜਾ ਤੁਹਾਡੀ ਤ੍ਰੀਜੀ ਪੀੜੀ ਨੂੰ ਲੱਗਾ ਬੈਠਾ ਤੇ ਇਹ ਹੀ ਤੇਰੇ ਦਾਦੇ ਦਾ ਮੂੰਹ ਹੈ ਜਿਹੜੀ ਤੇਰੇ ਕੋਲੋਂ ਮੈਂ ਚੌਥੀ ਲੈਂਦਾ ਪੀਆਂ ਮੋੜ ਇਹਦੇ 'ਚ ਮੇਰੀ ਨਮੋਸ਼ੀ ਹੈ ਤੁਹਾਡਾ ਰਿਆਇਆ ਮਾਇਆ ਵਾ ਤਾਂ ਮੋੜੀ ਤੁਹਾਡੀਆਂ ਸ਼ਹਾਰ ਵਾਲੇ ਠੋਕਣ ਲਾਨਾ ਤੇ ਮੇਰੇ ਤੇ ਨਹੀਂ ਸ਼ਹਾਰ ਵਾਲਿਆਂ ਤੂੰ ਕਿਹੜੀ ਠੁਕਾਮਣੀ ਜਿਆ ਬਣਾ ਉਹਨੇ ਤੈਨੂੰ ਆਖਿਆ ਬਾਈ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਪੱਕੀ ਬਣਾ ਦੇ ਪੱਕੀ ਮੰਜੀ ਹੋ ਸੀ ਹਾਂ ਮੇਰਾ ਬਿਰਾ ਨਸ਼ਈਏ ਖੱਤਣ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਥੋੜ੍ਹੀ ਜਿਹੀ ਦਿਰਗੇਂਦਾ ਹੈ ਉਹ ਤਾਂ ਮੈਨੂੰ ਪਤਾ ਹੈ ਹਾਂ ਇਹ ਜਿਹੜੇ ਵਿਹੜੇ 'ਚ ਲੀਕੇ ਨੇ ਦ੍ਰਿਕੀ ਰੱਖੀ ਸੂ ਜੀ ਆ ਇੱਕੋ ਜਿਹੀ ਥਾਰ ਕਰੇਂਦਾ ਜਿਆ ਜਿਆ ਇੱਕੋ ਜਿਹੀ ਵੇਖ ਲੈ ਤੇਰੇ ਨਾਲ ਫਰਕ ਕਦੀ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਕੋਈ ਕੀਤਾ ਤਾਂ ਨਾ ਨਾ ਇਹ ਜੱਟਾਂ ਦਾ ਅਸੂਲ ਹੁੰਦਾ ਜਿਹੜੀ ਤੁਹਾਡੀ ਜੰਮੇ ਉਹਦੇ 'ਚ ਕਮੀ ਦਾ ਹਿੱਸਾ ਹੁੰਦਾ ਤੇ ਹੋਰ ਤੁਹਾਡੀ ਕਈ ਜਾਇਦਾਦ ਹੈ ਤੁਸੀਂ ਪੱਲੇ ਹੀ ਮੇਰੇ ਬੀਜਦੇ ਹੋ ਇਮਾਨ ਨਾਲ ਦੱਸ ਮੇਰਾ ਸਰਦਾਰ ਜਿਹੜੀ ਮੈਨੂੰ ਦਿੰਦਾ ਪੀਆਂ ਦਿੰਦਾ ਆਪਣੇ ਬੀਜ 'ਚ ਪੀਆਂ ਨਾ ਆਪਣੇ ਬੀਜ ਕੰਮੀ ਤੁਸੀਂ ਮੇਰੇ ਹੋ ਬੀਜ ਤੂੰ ਆਦਰ ਕਹਿ ਹੋਰ ਤਾਂ ਕਰਨਾ ਬਾਬਾ ਮੈਂ ਹੋਰ ਕਹਿਣ ਦੀ ਸਹਾਈ ਲਈ ਹੈ ਮੇਰੀ ਤਾਂ ਮੰਨਤ ਹੀ ਹੋਏ ਹਥਿਆਰ ਹੰਡਾਈ ਤੁਹਾਡੇ ਟੱਬਰ 'ਚ ਸਾਡੀ ਅਨੀਅਤ ਤੇਰੀ ਬਾਹਰ ਜਾਵੇ ਹੀ ਨਾ ਸਾਰੀਆਂ ਮੈਂ ਲਈ
बिल्कुल हाँ मंजी अच कोई इतराज होवे तो दस नहीं नहीं मंजी ठीक है हाँ अच्छा ये दस भाई शादी तो 500 हो जाएगी रतियां बाई होवे ओ कितने दी है मेरा सरदार मैं तोड़ा हाँ जद्दी कमी तोड़ा है नेसा सिद्धी शादी का 100 रुपया तो रतियां बाई वाले की बात गल कर क्योंकि तुसा बैर गलने जट बंदे हैं हूँ तेन लिखते दे भी भाई जी तेरे को लैनी हो बस बे दुख सुख तो नकल सुख सुख तो गल ही ने मुड़ पिछा आई है तो के हालत आई ओदी चंगी बली आई हाँ के हालत आई हालांकि तू वे मारते नहीं गए क्यों मैं मुठ गा दी मंगी है तू रांझो पिया तेरा प्यो खुश हो तो अंदरू जा थब्बा भर ल और मेरे प्यो रकबा पलाज कराया यो मुके तुआड़ियां थबियां जाई ओ तो एडा सखी आई अखी नालू जाड़ा वेख लवे कहन कुछ ना यादा ओ तुआड़े नाल चंगा ही बहू आई लाओ जेड़ा ईद आल नहीं तुआड़े घरू लभदा साडा प्यो बनदा है ए वसे बेची दस चाचा देनी मैं प्यो गोला दिर खाने चो आग लेंदा आमी आपे पानी ना ही पींदा इना दी मशीन गिड़ेंदा है ਜਿਆ ਬਿੱਲਾ ਗਿੜੇਂਦਾ ਤਾਂ ਤਾਂ ਜੀਵਨ ਦਾ ਪਿਓ ਨੂੰ ਨਾ ਨਹਾਨ ਸਦੇਂਦੇ ਆਦੇ ਨੇ ਉਹ ਪਿਆਂ ਦਾ ਸਵਾਣੀਆਂ ਨੂੰ ਸਾਈ ਕਢਾਵਣ ਵਾਲਾ ਚੰਗਾ ਹੈ ਸਰਦਾਰ ਆਈ ਸਰਦਾਰ ਡਾਡਾ ਚੰਗਾ ਜੀ ਆਹ ਅਸਾਂ ਤਾਂ ਉਸੇ ਦੇ ਮੂੰਹ ਤੇ ਤੇਰੇ ਕੋਲ ਕਾਣੀਆਂ ਹੀ ਲਾ ਲੈਂਦੇ ਆ ਚੱਲ ਕਾਣਾ ਤਾਂ ਉਸ ਹੋਵਣਾ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਆਖਾ ਇਹ ਖੁਸ਼ੀ ਗਮੀ ਦਰਾਜਾ ਨੂੰ ਦੇ ਕਿਹਜੇ ਮੰਜੀ ਜਿਆ ਓਏ ਲਵਣੀਆਂ ਦੇਵਣੀਆਂ ਪੰਦੀਆਂ ਜਿਆ ਜਿਆ ਦੇ तो तू गल करें जे विच कई खड़ी होवे था ना ना अल्लाह जाने हाजी साहब मेरे सरदार दे देरे के हाथ किड़ा आंद हुंदी है एक अद्धी रोज दी बजदी है एक अद्धी रोज दी बजदी है जिते रश पाए जावे बजदी ता हो ते तू ही पक्की दीती करना तू ही हो जई दी ना बंदा पासा पड़ते हे टू चीकण हो वंदी है ओ मेरा सरदार जेड़ी चीक दी है मेरा कसूर कोई नहीं डीवा बाल के वेख पोतरा ली तो सुत्ता पी है लो जी ऐसा तेरे को मंजी गवाह ना लिए भाई प्यो समय तो पोत लुसींदा रहे नहीं मंजी तो के गवाह होंदे मेरा सरदार जे मंजी गवाह नाल देवा तो मैं मौलवी नाल ना रखा मौलवी नु की ना रखना है जो कुरान चा के देवनी आई है कुरान के ही चाहत देवने जनाब हाँ हाली मैं तुहानू बन्ना लेना मेरा साल पूरा नहीं होया ते आ जा लाए बन्ना जी हां ऐसा तो ना कीती है साल मोक गया को बरात आली गाल करो आ बा तू काम करके दीती रख बरात तेरे बुए ते आ जासी बड़ी गाल ले हालांकि पहली दफा मैं घर पुछा पी है ना कि 6 साल ए दी नहीं जमी मैं चुप करके वादा रही हाँ ए तो तू गल करें जे मैं तेरी साल दी हेठ दीती होवे तां अगे तेरे प्यो ही जिद कीती आई मार्शाला दा दौर है मैं दरखास्त दीती है उस 14 सालां दी कट्ठी दीती आई ओ तो तू सब डेरे नु ठगी जू रखिया क्या ठगी रखिया और जया थराणा तो महीना डेढ़ महीना तू सखूते होया मुड़ साल साल इस्लामाबाद ही चुनी आंदे ने मगरू तुहानू फोन करिंदा हट तुहाडा चूहर जम्मा पी है ए तो रबी तू आ गई ना तो वसेब वाले दरखान ते रंग पै सटेंदे है ओ सच्चे आनू ना समझे है जेड़ा प्यो तू पहलू आया वा दा शाह छुवर दा नाना है कमी कमी होंदे ही दी पोतरे नाना सद दादा सद तुहाडी झूठी मिट्टी शाह ते राजी होवणा सई ते मैं मुड़ नानू आख्या नहीं जेड़ा मैं रुपी छे जमया ओदा नाम कमर रखो चा हाँ जी साहब जेड़ा प्यो तो बगैर औलाद जमे लाना ते उस जीवन ते हर कोई प्यो दो होंदा जी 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 औलाद तुहाडी आराम दी मुकाला जीवन दो या जी नहीं साडी आराम दी क्यों है फरमा बरदार है ते नाले तुहाडा रिया आ गवांडी आ कोई दुख सुख होवे आज रात ले मैनू अपने घर उठा सकदे ने कमी जी की जूठा दे बंदा आज रात साध मारे सारा टबो सटाइंड हो वेंदा पता मारनू कहीं दे नाल काम होसी हालांकि जेल तुहाडा बन्ना रखण लगा मी मैनू बाबा आख ते फौत होया इना दा बन्ना रखेंदा पिया डोतकी ओ पीती रखे इना दियां रात दियां वी गारां बहु आउंदियां इन्हें
ਲੋ ਜੀ ਆਹ ਰਾਤ ਤੇ ਜੂ ਸਾਨੂੰ ਲੋੜ ਪਾਇ ਬੰਨੇ ਤੂੰ ਨਾ ਕਰ ਸਕਨਾ ਨਹੀਂ ਮੇਰਾ ਸਰਦਾਰ ਮੇਰੀ ਕੇ ਨਾ ਹੈ ਮੇਰਾ ਤਾਂ ਹੁਣ ਐਡਾ ਵਕਾਰ ਹੈ ਖੂਹ ਇਧਰ ਖਾਣ ਵਾਲਾ ਮਸ਼ਹੂਰ ਹੈ ਇਸੇ ਕੋ ਸ਼ੱਕ ਕੇ ਤੂੰ ਜਮਿਆ ਹੀ ਸਾਡੇ ਖੂਹ ਤੇ ਆ ਜਮਣਾ ਨਾ ਆ ਬਾਬਾ ਪਰਨੇ ਹੀ ਤਾਂ ਹੀ ਆ ਜੀ ਆ ਜੀ ਆ ਮੋ ਵੇਖਦਾ ਕੁੜੀ ਆਈ ਤੇ ਸਾਡੇ ਘੋੜੇ ਤੇ ਆਈ ਹਾਂ घोड़े रोला तो पी हरी आई मेरे नामे दा ते कमे रानी क्यों चढ़ी उस ते नहीं चलो तू सुना जी।